ये छोरी के भी बस का नी कितनी वार लगा दे। माँ, इब लग तने यो काम ना करया है। आगी। मैं सारा गोबर गेर आई, डांगरां कै कर आई। आए, मन्ने भी तो घर का कर दिया, घर का भी तो सारा पड़ा था। अच्छा माँ, चल यो तो ठीक हो गया, सारा काम निपट गया। तू तो सुबेरे उठ के चली जा, बस गोबर बुहारी दिखै तने, और तो काम दिखै कोनी घर का। जितना बणै माँ उतना तो कर ए दूँ हूँ। बैठ जा तो। के बैठ जाऊं? और बता माँ। बस बढ़िया, के बताऊं और? किमे बता दे माँ, किमे ज्ञान की बात दे। ज्ञान की बात तो या, तेरा और किमे तो बस का कोनी। मैं तो न्यू चाहूँ थी, अक तू लव मैरिज कर ले, कोई बढ़िया घर बार देख के, सही तरियां रह। अर वाए बात सै बेटी, तेरा वो बस का नी। तो माँ, कोई मिलेगा जिबे तो करूंगी। आजकल मैं किसने पकड़ ल्याऊं इब? आजकल कमी है। तू होली माँ पागल। ए, बात तो सुन मेरी पूरी। तू खड़ी हो जा माँ। हाँ बता। देख माँ, मेरी बात सुन, जै कोई अमीर घर का मिल गया, जिसके धोरै गाड़ी हो, रुपया हो, तो माँ आप्पे ब्याह कर लूंगी उस गेली। या बात तो सही कह है। अर बेबे, लुंजो पुंजो कै हाथ भी लगाइए ना, तने बेरा अपणा गरीबां को घर, तेरे सहारे मेरा गुजारा चाल लगा। अर तेरा भाई पढ़ा लिखा लगाना भी सै, अर वाए बात, कोई अच्छा घर बार देखूंगी मैं भी। तेरी ताई ती कही थी, अक कोई अच्छा घर बार देख देगी ना, तो बेटी अपणा गुजारा चाल पड़ेगा। तू है मेरी सोने की चिड़िया सै। हाँ माँ, न्यू तो मन्ने बेरा ए है, पर न्यू भी तो देख, आपां गरीब हाँ, जै अगले गरीब मिल गए, फिर कड़ै बड़ांगे आपां? ना, मैं इसा रिश्ता ढूंढूं ए कोन्या, अक जो गरीब कै ब्याहूंगी। बेटी न्यू देख नै, मन्ने दुख सुख पा के तम दोनों भाण भाई पाल दिए। मैं नी सोचती अक मेरी बेटी भी इसा गरीब घर में जावे। ना माँ, तने इतना कर दिया, देख पढ़ा दिए, लिखा दिए, हैं, और फिर और जोड़ कर दिए, इब आगे जिम्मेवारी तो म्हारी होगी ना। हाँ, या तो बेरा, मेरी बेटी जिम्मेवारी लेवेगी अपनी और समझेगी। और मैं है ना, तेरी ताई तै करया था रिश्ता, तेरी ताई बतावै थी, एक छोरा है एक निगाह में। अच्छा। हाँ, देख बेटी, राखणा पड़ेगा ख्याल मेरा, कदे ब्याह पाछे ना भूल जा मन्ने। ना माँ, तेरे खातर तो ब्याह की हाँ भरी मन्ने। ठीक। किसी बात करे है? और तू तेरा ब्याह पाछे ना, तेरा सही तरियां तेरा काबू में आ जाएगा ना, अच्छा तो घर में आ लेंगे। पर माँ, एक बात और सुन ले। हाँ। ताई ने न्यू कह दिए, कोई भोला ढोला होना चाहिए, कदे तेज शातिर मिल जा। इसे खातिर का के कहना, आजकल लुगाई का काबू होना चाहिए। तू काबू में कर ली, तन्ने आंदा कोनी काबू में करना। वो तो आवे माँ, फिर भी के बेरा किसा आदमी हो, किसा दिमाग हो। लुगाई का किसे की ना चाल्या कर, ठीक है? हाँ। जब लुगाई चंट होगी ना, आदमी अपना आप ही हो जाए। या बात तो सही कहा माँ। चल ठीक सै माँ, मैं जाऊँ, के करना है? के करण जागी? बैठ जा नीचे, पाणी पूणी पी ले, ले चल पड़ा है बाहर ना, डक डक हांडे जा सारा दिन। तो और के करूंगी माँ, न्यू बता। मेरी बेटी काली होगी ना, कोई पसंद भी ना करे। जे तो कहूँ मैं बात। माँ, मैं पूरा ध्यान रखूं मेरा, किते ना काली होंदी। आ तो फिर साफ सुथरी लागेगी ना, जब पसंद करेंगे। देख, तने बेरा बेटी, पढ़ भी कम रही है तू, और वो बात है, रंग भी सा काला हो गया, तो कौन पसंद करेगा तने? या बात भी सही कहा माँ, पर है ना, जितना जल्दी हो सका उतना जल्दी कोई ना कोई मुर्गा टोह ले। एक कर तो राखी, बात कह तो दी तेरे तै, इतना जल्दी होगा करे, सरसम पै थळी हरी ना होया करे एकदम तै, थोड़ा टेम लग गया करे सारी चीजां का। मैं तो बस न्यू सोचूं हूँ, जितना जल्दी यो काम बन जा ना माँ, उतना ही ठीक सै। अच्छा। फिर देखो, अपना भी खुद का घर हो जाएगा, सारा नया सामान, और देख के सुथरी ढाल जिंदगी कटेगी फिर अपनी। देखो बेटी, सै तो न्यूए अरमान मेरे भी, अक सही तरियां रह लेंगे, अच्छी तरियां रहवांगे, तेरे भाई ने भी सुख हो जाओगा। और बेटी, उस ऊपर पढ़ाई के ऊपर भी मेरा रुपया लगा, तने बेरा, मैं भी दिहाड़ी मजदूरी करूँ, उसमें कितना पूरा पाड़ूं थारा। माँ, तने बहुत दुख देख लिए, इब आगे तने दुख ना देखने। माँ ने भी सारी हाण किमे ना किमे अंडा बट्टी चाहिए, मैं न्यू कहूँ था सार मोल ल्या दूंगा। क्यां में लाग रहा बाबू? अक्षय, अरे तेरा दिन देख, ये आम भी छोल के गई, न्यू कह अचार घाल दूंगी। तो सही कह है, रुपये बच जाएंगे। रुपये तो बच जाएंगे, जे इतनी सोचे है, तो फिर म्हारी बात मान ने क्यों लेंदा तू? बताओ, के माननी है? के माननी है? अरे मैं न्यू कहूँ, अक बढ़िया रिश्ता हाथ में आवे सै, अर ब्याह कर दूं तेरा, तेरा दादी ने सुख हो जाएगा। बाबू, इबे के जल्दी है, और वो भी दादी ने दुख के है। रे बावला बेटा, तने बेरा ए कोनी, तेरी दादी ने सुख भी के देख्या है। पहले तेरी माँ मर गई, फिर तू पाल्या, वा तो बेचारी किसी ने किमे करण दिए कोनी, अपना दुख माए ले बैठी है। सारी उम्र बेचारी ने काम करया है, और जब तू हाँ भर लेगा, तो उन्हें सुख हो जाए, बहू आ जाएगी घर में, रोटी टुका वा आप बना लेगी। जै या ए बात है बाबू, तो कर लो बात। वाह मेरा बेटा हो, न्यू है, अगर जब बालक बराबर का हो जाया करे ना, तो माँ बाप ने चिंता हो जाया करे। और दूसरी बात, बालक बढ़िया घर तै है, कम पढ़ी लिखी जरूर सै, मगर संस्कारी है। कोई ना बाबू, घर संभाल ले, आपां ने के बालक पढ़वाने हैं। हाँ, या बात ठीक है बेटा। अच्छा, मैं न्यू कहूँ था, जा, रोटी खा ले। बना रखी है? बना रखी है और के, तेरी दादी ने बना दी रोटी तो। दादी तबीयत खराब थी, बताओ थी जब। अरे बेशक तबीयत खराब हो, उसने न्यू बेरा, मेरे दो दो बेटे भूखे हैं, वो नचली बन बैठा है। टसकदी टसकदी रोटी बनावेगी। मैं नाइट जाया करूँ, माँ तू काम ना करया कर। बोला, बेटा, तेरी तो मैं कोई बात ना ओट लूं, फिर भी मेरा पोता भूखा रहेगा। न्यू कह, मोल तै ब्याज प्यारा हो। दादी ने तो जिवा दिया आपां, ना माँ जा बाद किसकी संभालो है? चलो ठीक है, मैं डांगरां संभाल के आऊंगा। ठीक है बाबू। अब बेटा, कोई बड्डा छोटा कोनी है घर में, किसी ने बुला लेंदा। मौसा, तन्ने बेरा है, चाचे ताऊ इसे हैं आज के, भला काम में भी ना आंदे। हाँ, या बात तो ठीक है, वो पहले बात थोड़ा ऐसा, आगो भाई का भाई सारा लाओ, आजकल तो जड़ काटे हैं। जड़ काटे हैं। हम तो सारा ते कह के आए थे, भाई छोरी ने देखण आओ हैं, आज यो कोई बड़ा छोटा बढ़िया लगेगा, फिर ना न्यू ले ना। उस दिन तावी न्यू करा था, तेरे बाप ने न्यू करा था, बता बाप तो जा लिया, इब उन बातां ने याद करें। हाँ, पाछली बात ठाए खड़े होगे। चलो कोई बात कोनी, ना आया तो ना आण दे। और तम बताओ, ठीक ठाक सो ना किते? हाँ, मैं तो बिल्कुल ठीक ठाक सूं। न्यू बताओ, बुला लेंदे, हाँ, छोरी ने नजरा में काढ ले। मारो। माँ, माए, बेबे ने लियो। राम राम जी। नमस्ते, देख लो। अब बेटा, छोरी तो दिखण लाग रही ठीक ठाक सै, पर मन्ने बता बेटा, किमे कढ़ाई बुनाई भी कर ले है के? दरीदारी बना ले है? अच्छा बेटा, पढ़ी लिखी कितनी सै? 10। 10? चलो कोई बात नहीं। फिर बेटा न्यू डरे क्यों है? 10वीं बतेरी हो है, हम देखे ने चौथी पांचवी फेल सारी। शर्माओ सर। शर्मा तो करें बात, हाँ। कोई बात कोनी। फिर बेटा डरने की जरूरत कोनी ना, हमने पढ़ाई तै कोई मतलब कोनी, हमने तो बालक तै मतलब सै। बेटा देख, मेरी बात सुन ले, हमें या चाहवां के म्हारा घरां धन लेके नहीं, संस्कार लेके आओ। चौधरी, देन लेन ने तो म्हारे घर भी कोनी किमे, मैं इधर के सुख की छोरी है बस। चौधरी, किसी बात करो हो, जो बेटी दे दे है, वो राख के ले है। बात चौधरी, आपके आगे है, जिस तरह रखो, उस तरह रख लियो। मैं तो न्यू चाहूँ, कोई सुथरी तरियां का बालक होना चाहिए, बस मेरे भी निगाह में सुथरा रहे टाबर, जे तो मनो तो रिश्ता। और देखो, काम सारा करना हो घर का, वा टेंशन ना ली टाइम कते भी। एक बात बताऊं? हाँ। मन्ने टेंशन लेने की जरूरत है कोनी। म्हारे मेरी माँ है ना, हाँ। वो सारा लखन अपना आप दे दी। सही। हमने तो क्या है, टेंशन है कोनी। चलो, बढ़िया है। के कहण लगे? ले बेटा। ले ले, ले ले, के वास्ते? अच्छा, तो गलत करे हमने। ना, सही वो है। सिर पे भी हाथ धरया कर, सीधी वो पूरा कर देंगे फिर सुन। कोई बात नहीं, ले बेटा, सिर पे हाथ धरे, सिर पे हाथ धरने के बात होगी। ये तो थोड़े सोन से ही चले हैं, हाँ। नहीं तो पहले 1 रुपये में बालक बिराणा हो जाया करता। वो टाइम तो जा लिया, वो टाइम तो उल्टा भी नहीं आना। अरे। आज देखो जी, म्हारा तो ब्योंत 1 रुपये का है, फिर बता दें थारे ताईं। जिद्दे मैंने 100 का दिया है, नहीं मैं 500 भी दे दूंगा हाथ में। अच्छा। है ना? कोई ना। बेरा है, हाँ। आगे सारी उम्र का लेना देना, एक दिन का थोड़ी। ठीक है। आपकी है, चाहे कितना है दो, कितना है लो, हमने कोई दिक्कत कोनी। हाँ। बस म्हारा ब्योंत 1 रुपया का है। चौधरी, मैं तो न्यू कहूँ, जो 1 रुपया है ना, वो भी तमे संभाल के रखियो, हमने छोरी छोरी दी। चलो। ठीक सै? ठीक सै। ठीक सै जी। माँ, वो रोटी राटी वाला कर दो प्रोग्राम। ना, ना। जी, यो भी सुने आग रहा है, रिश्ता पक्का, बस रोटी खा के जा। वो है सोन मन्ने बेरा है, हाँ। फिर मैं तो एकला हूँ, पाछे वो कोई ना, एकला तो एक दिन ही रोटी बना देंगे। चौधरी, खा पी के जाइयो, मन में शांति ही मिलेगी। हाँ। चलो ले, ना है, मान दे तो के बात। चलो, ठीक सै। रिश्तेदारी हुई, सात पीढ़ी देगी। हाँ, बिल्कुल। होका का भर के ले तार खातर। हाँ, होका तो भरो फिर, इतना खाली बैठे के कराए, होका तो बजा लेंगे। ले तो यो काम भी सुथरा हो गया। माँ जाएगी, छोम तो आओगी एक डेढ़। देख मनीषा, मेरी माँ तो मन्ने है ना छोटा है छोड़ के गुजर गई थी। उसके बाद में है ना दादी ने पाले हैं, और म्हारे तो सब किमे दादी है, तो म्हारी सेवा में कमी रह जा, पर दादी में ना रह। किसी बात करो थाम, मैं दादी की भी सेवा करूंगी और थामी ने भी कोई शिकायत का मौका ना दूं। सारा काम आगत आगत तैयार रखूंगी। बस यही उम्मीद है तेरे ते। और बाकी तन्ने किमे भी चाहिए, मेरे ते बता दी। मन्ने कुछ ना चाहिए। नौकरी लाग रहा हूँ, थोड़े दिन में घर बना लेंगे, सारा सब कुछ सही हो जाएगा। या तो है, टाइम गेल सारे काम ठीक हो जाएगा। वाह, ये तो। बाकी ना मैं तन्ने देख पाया पहले, ना तू मन्ने देख पाई, घर की पसंद थी। और वाह, ये बात है भाई, ठीक है, जो भगवान ने मंजूर था, हो गया। बाकी अगर आपने कोई मेरे ते बात पूछणी या डाउट हो मन में, तो आप क्लियर कर सको। इब के डाउट होता अर के पूछणा, बस या ए चाहूँ हूँ, मेरी उम्मीद पर खरी उतरी है। बिल्कुल। कल नू ना हो कि दादी मेरे ते एक बात कह दे। ना, ना। वा छोटी बात है ना, घा कर जाएगी। मैं ऐसा काम करूँ ही कोनी कि दादी थामे नू उलाहना दे, इसने यो कर दिया कि वो कर दिया। मेरी माँ ने मेरे ते बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं। चलो, वा बात भी ठीक है। बाकी तन्ने बेरा दादी कितने एक दिन की है, ज्यादा और 5 साल जी लेगी। तो उसके बाद में तो किमे कोनी करना, अपना बनाओ, अपना खाओ, बालक बच्चे हो जाएंगे, उनका ध्यान देना बस। और टाइम तो बाबू की भी निगाह रखनी पड़ेगी। हाँ, हाँ, थम इब घर की सारी टेंशन छोड़ दो, मैं जो आगी इस घर में, मैं आप सब किमे साम ल्यूँ। मैं तो न्यू सोचा करता, इसी बहू आ जा जो टेंशन मुक्त कर दे। आ तेरी बात तो लाग गया, मैं टेंशन मुक्त हो भी गया। हाँ, बिल्कुल। इब थम अपना काम पर फोकस रखो बस, और कुछ नहीं। ठीक है, तो रोटी राटी खा लेगी? हाँ। के बनाया है? आलू ही बनाए थे, आलू धरे थे घर में। अरे तो ये कम से कम आज तो बढ़िया की बना ली। तो घर ने धरे हुए थे, मन्ने दादी तै कही सब्जी तो मन्ने कह देंदी। थम बाहर जा रहे थे, तो दादी माँ नू बोली, वो आओगा छोरा भूखा, रोटी घाल दे। मखा ठीक है, आलू धरे थे, आलू ही बना दिए मन्ने तो। चल कोई बात कोनी। बाकी दिखा दे किसी की सब्जी बनाओ तू, लिया घाल लिया। ठीक है। माँ, थामे क्यों लग गया आटा लगाण? लो, मैं लगा दूँ। बेटी, नई नई आई सै, इब घर के तौर तरीके एक बार देख ले तू, क्यूकर क्यूकर करना सै काम, ठीक सै? अर मेरी तो आसंग भी ना रहंदी बेटी, मैं तो न्यूए चाहूँ सूं, इस चूल्हे तै पैंडा छूट जा, इस घर का काम तो छूट जा। तो माँ, एक बार मन्ने आवाज लगा दी, मैं आप ए आके लगा दूँ आटा तो। मैं न्यू सोचूं सूं, नई नई सै, 2-4 दिन और आराम कर ले सै, पाछे बेटी तन्ने ही संभालना सै। जिस दिन तै तेरी सासू गई सै, ध्याड़े ध्याड़े लिख राखी सै, एक एक दिन मैं तो न्यू काढूं सूं, अक बस आज का भी लिकड़ गया, तड़का का भी लिकड़ जा। कोई बात कोनी माँ, ये दुख के दिन सारे खत्म हो गए, इब तो बस सुख ही सुख आओगा इस घर में, क्योंकि मैं जो आगी हूँ। हाँ बेटी, बहुत दिन तै कहण लाग रही थी, अरे पवन कर ले छोरा का रिश्ता, अरे कर ले। ए माँ के तावल सै, के तावल सै, सांस उठे सै, तेरा कुइयां कला कर जाएंगी। फेर मखा मेरे पाछा तो ब्याह लिए तू छोरा ना, मैं भी पोते की बहू का मुंह देख ल्यूं। हाँ, हाँ, बिल्कुल। पर मैं तो एक ही बात कहूंगी आपने, इब घर परिवार की सारी टेंशन आप मन्ने दे दो, मैं आप सब किमे देख लूंगी। हाँ बेटी, बस मैं तो न्यूए चाहूँ सूं, मेरे इसी समझदार बहू आनी चाहिए, सपने देख्या करदी। अक मन्ने तो बस राम का नाम लेण का टेम मिल जा। अर मन्ने के करना सै, भगवान का नाम लूंगी, दो घड़ी मंदिर में जाऊंगी। यो घर बार तेरा है बेटा, देख सुथरे ढाल संभाल के रखिए इस घर ने। माँ, मैं ऐसा कोई काम ना करूँ जिससे थारा सिर नीचा होवे। हाँ बेटी, बस अपना घर समझ के ना, अर ठाठ तै रह, अर इब गेलड़े घर ने भूल जा। हाँ माँ, आप सही कहण लाग रहे हो। अर ऊँ भी, इब तो मेरा यो घर पहले है अर वो पाछे है। राजी खुशी जा आऊंगी कदे जी करेगा जिब, नहीं तो मेरी माँ आ जाएगी, मेरा भाई आ जाएंगे, आड़े मेरे ते मिल फेट जाएंगे। हाँ बेटी, क्यों ना आ जाएंगे, उनका के घर ना सै। अर रही बात, न्यू बता, मैं तो बेसन का साग बनाऊं सूं, तू खा ले के? हाँ माँ, खा लूंगी बेसन, के दिक्कत हो थी? बेटी, तेरा और क्याहें का साग पसंद हो तो वो बता दे, मैं तो भाज के ल्या दूंगी रेहड़ी पर तै। ना माँ, मैं यो ही खा लूंगी। चल ठीक सै माँ, इतना मैं लत्ते धो ल्यूं फिर। हाँ, धो ले बेटी, कर ले काम। अच्छा, छाया में बैठ के धोइए। ठीक सै माँ। हे परमात्मा, सुथरी सुण ली तन्ने मालिक। देख, बहू भी सुथरी आगी अर किसी समझदारी की बात करे सै। मन्ने तो नू लागे सै, बस सारा काम ना आपे संभाल लेगी। गरीब घर की सै ना, सारी सोचेगी। माँ, माँ ए। हाँ भाई। निपट्या कोनी काम? अरे कड़े निपट्या, गां ने पाणी पिया के आई। अच्छा। और देख, भगवान की दया तै दाऊ निपट गया ब्याह। हाँ भाई। सारा काम सही हो गया। फिर माँ, देख, मेरी आंगली और भिज गई, पाक गई ब्याह। फिर जरूरी थी भाई भीणी? तो ब्याह का तो भिजेगी। अच्छा, फिर पन्नी पानी बांध लेंदा ऊपर का। मैं तो सारे काम करे थे, ये भी पट्टी 3-4 महीने राखनी पड़ेगी। दाऊ चेक करा के फिर बंधा ले भाई पट्टी। ठीक कदे किमे और किमे बन जा। चल, ये तो हो जाएगी ठीक, न्यू बता। हाँ। बेबे ते दाऊ समझा दिया था ना? हाँ भाई, मन्ने तो पूरी समझाई, बढ़िया तरियां। हाँ। भाई, उसको बुद्धि बढ़ेगी, देख मैं कह नहीं सकती। देखिए, कदे उनकी बातां में जरूर नहीं की हो जावे, फिर अपना जो काम कर रखा है वो नहीं करे फिर। भाई, मैंने तो करी थी, पूरी कोशिश करी थी भाई, मैं तो न्यू कही थी, म्हारे गेल नाता रख रहा है बना के, तो मेरी बात पर चलना पड़ेगा। हाँ। फिर भाई, वो बात है, काम तो सारे करे, फिर अगली कदे उनका ही में सी पड़ जा, आपे ने कती ए भूल जा। तो माँ, ये बात तो उसके दिमाग में दोबारा बाड़ दिए, फोन पर बात करती रहा कर रोज, घंटे घंटे में फोन मिला लिया कर, याद बात नहीं रहा कर उस टाइम। अरे घंटे घंटे में तो ठीक कोन्या, ना न्यू सोचेंगे अक रोज की रोज फोन करे जा, इसकी माँ बसण देगी ना बसण देगी, सौ बात होया करे, सांझ सवेरे कर ले, वही भतेरा। हाँ, न्यू कह दिया कर, लुक छिप की बात कर लिया कर, सारे टाइम बात करने की जरूरत भी ना है इतनी। भाई, ये इस तरह वाली बात तो लुक छुप के होया कर और सहमी होया कर, पागल कोनी मैं। ओहो, पागल तो कोनी। इतने बड़े बड़े कर दिए थम, मैं पागल ही रहगी। वो आदमी घणे शरीफ सै, भोले ढोले सै। मैं जानू, शरीफ है, जब तो मैंने रिश्ता क्यां भरी है, चालू ही होंदे तो मैं क्यों रिश्ता क्यां भरूं रे? और के तो, चालू तो आप ही घणे सां। हाँ। उनकी जरूरत ना पड़न देवां। भाई, चालू के करां, ना बनांगे तो के करां, यो घर भी बनाना, और तू भी किते कामयाब हो जा, मैं भी न्यू चाहूँ हूँ सही तरियां, मन्ने के छाती पे ले जाणा धर के। जो अपने काम की बेबे कर देगी ना, के अपना यो ढूंढ कर रहा है। जो टहण लाग रही है, इनकी साथ जैसे लेंटर की छात लग गई है। सही कहा भाई। हाँ। जब ये तो जी में जी आओगा, हाँ। और जब मेरा कलेजा में ठंडक पड़ेगी, मैं भी न्यू राजी हो जाऊंगी अक भाई मेरा छोरा का सुथरा घर बार बन गया। बढ़िया, देसी कोठी घल जाएगी, तो टेंशन ना ले, थोड़े दिन की बात सै। बस सही है, घर बन जाएगा ना सुथरी तरियां, फिर तेरा रिश्ता और कर दूंगी, फिर बहू आ जाएगी, मैं भी निहाल हो जाऊंगी। तू बहू की टेंशन ना ले। क्यों? बहू न्यू आ जाएगी, कोई दिक्कत ना है। मैं छोरी पसंद भी कर राखी सै। अच्छा रे। हाँ, फिर वा तो न्यू कह है भाई, बढ़िया घर बार हो ना, तो ब्याह कराऊं मैं। फिर मैं थोड़ा सब्र के और कर ले बस। ना, ठीक सै भाई, वही बात है, किसे की भाण बेटी हो, घर बार अच्छा हो, जब ये आकर राजी होया कर। हाँ, ये टूटा फूटा में वही बात है, मन्ने तो अपनी जिंदगी को चिंता ना कर, वा भी बढ़िया दहेज ल्यावेगी, मैं सब जुगाड़ कर रख्या सारा है। हाँ। बढ़िया घर की ये? बढ़िया घर की सै। अच्छा। जिब्बे तो मैं घरां को ले आऊँ, आज तक मार देखेगी, के देखेगी। मैं उसका भी घणी फेंक राखी सै, म्हारा न्यू सै, इतने किल्ले सै, बिजनेस चलना है, वो है। बढ़िया भाई। हाँ। जब ए काबू में आया करे इस तरह और के तो, ना तो कोनी हाथ में आवे। तो ब्याह था जी, 50,000 उससे पहले आया था मैं। अच्छा। और के तो। फिर तो सही है भाई, मैं तो सोची कि कर्जा सर ना कर लिया छोरा ने, दिक्कत हो जाओगी। इतना बावला ना हूँ मैं। अच्छा। तामी जिस पैड़ी चला है ना, उससे पैड़ी चल रहा हूँ आज लग। सही है बेटा, हाँ। समझदारी तै काम चालैगा ना, उस बरगी और कोन्या। समझदारी तो कोनी, चालाक लोमड़ी बनना पड़े है। दुनिया बहुत तेज सै और उससे एक कदम आगे चलना पड़े इंसान ने। सही कहा भाई, तेज तो हो ही रही दुनिया, तो अपन के लेना, अपन अपना घर ती मतलब सै। सही बात सै, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। बस, सीधी बात है। ठीक सै। और के यार, बाखड़ी है माँ, क्यों रख रखी है यार, दूध दे पाइया यार। भाई, इब और कित पाऊं, बाहर काढूंगी तो दुनिया गाल देवेगी। तो एक काम करी तू। हाँ। बेबे ने कह दी, उनके घणे डांगर रखे हैं, एक भैंस तो बेच देंगे। हाँ, बात करूंगी शाम में। और के, दूध का दहीना हो जा घर में। और नीचे पाडी होनी चाहिए उसका, ताकि आगे भी दहीना हो जाए अपने, फिर 12 महीने पर से फिर। अरे दूध वाली ऊँ आ जाएगी तो भी ठीक सै, काटड़ा भी काटड़े का भाजा आजकल तो। अच्छा। और? चलो फिर तो बढ़िया सै। फिर तो मैंने सोचा था मैं स्याणा हूँ, मेरी माँ मैं तो चार चंदी स्याणी है। अच्छा, मन्ने जन्म दे दिया तो मैं स्याणी कोनी, मैं बोली रह गई है। मेरे तो स्याणपा सीखी होगी या। या तो सही कहा माँ। फिर कोई ना, ठीक सै। और किमें थोड़े मोटे लड्डू लड्डू बच रहे थे, बांट दिए करे पड़े सैं। भाई, मैं सारे ने बांट आई, थोड़े बहुत बच रहे हैं। की जरूरत थी किसी ने खुआण की माँ, आप ही खाए जांदे पड़े पड़े। जिसका खा रहा का खुआना कोनी। किसे को नहीं खुआना होंदा, आप ही खाण खाण के बने रहे। उलाहने देंगे बाद में फिर मने। तो उलाहने सुनने की टाल कर देंगे आप ही। आप घरां किसी ने बड़न कोन्या, चाय कॉफी किसी ने प्यांदे कोनी। प्यांदे तो कोनी, फिर जिसका खा रखा है उनका देना पड़ा है भाई। तन्ने कोनी बेरा इस तरह की बात का। कोई ना, ले कौन से अपने घर तो लाग रहे हैं। हाँ। छोरी ने दिए थे 50,000 रुपये, वही लगाए थे। और के? हैं, रुपये नारियल में वो भी धर्म हुआ है, बांटना तो अच्छी बात। धर्म की बात ना करया कर, धर्म तो सारा देश करे, कोई पाप भी करना होना चाहिए। पाप तो भी कराए हैं, थोड़ा बहुत तो करना चाहिए, किसी आगे ना हो अपनी असलियत। अच्छा, दिखावा। हाँ, इस मारी करूँ। या बात भी सही है। ठीक सै। अरे टैल टाल कौन गेर गया अपने, न्यू बता दो ना। उनका चीज लागी थी, अपने गेर गया था टुकड़े। कदू ले ठा के? मैं के सर में मारूंगी ना टूटे फूटे का। हाँ, तो फिर कदे न्यू सोच लियो, बस 10 और किलो गोट भी अच्छी, ना रे, कितने काम में आ जाएंगे। इतनी के कती फूड़ सुके मैं, यो कबाड़ ठा के ले आऊंगी। ना, ना, वो तो बेरा ऐसा है। ठीक सै ले, कोई ना, बस तू बेबे तै बात करती रह, उसने कह दे जो काम है उसके ऊपर पेटेंट रहना है। ठीक है, मैं शाम में बात करूंगी और बात कर लूंगी और समझा दूंगी भाई। राम नाम का सुमरण कर ले तू पार हो जागा। ए रे भीड़ पड़ी में साथी पवन कुमार हो जागा। माँ। हाँ बेटा। भजन गाओ है। और बालाजी के भजन गा ली बैठी बैठी। चलो, अच्छी बात सै। के बात, बालक कोनी दिख रहे? अरे वा राहुल आली बहू गल मा घल री थी, मैं रोटी करूंगी, मैं रोटी करूंगी, अक्षय की बहू की, अक्षय की। मखा ले तू भी बेबे आज खुआ दे ना हलवा पूड़ी। चलो, अच्छी बात सै, न्यू है, बालक हांडदा फिरदा रहे, तो आपस में बेरा लागे, भाई कौन के लागे है, है ना? सही कह सै, रिश्तेदारी में जान पिछाण होवे, कुणबा परिवार में जान पिछाण होवे। भाई, मैं तो इसी न्याल होगी, बहू के ल्या सै, कति न्याल कर दी तन्ने। सारा काम आगे आगे आपे आप कर ले। और रोटी भी कोन बनाण देंदी, क्यां के हाथ ना लाण देंदी। ए माँ, मेरी चाल है, यो सुख तन्ने पहले ही दे दूं, फिर यो छोरा तो को मान्या ना। अरे भी मान गया तो बढ़िया हो गया, सारा हो गया। काम भी तो सुथरा करे सै, समार की जमा झाड़ू पोछा, अर सवेरे बखत तो उठे सै, 5 उचकारे सै। ठीक सै माँ, देख कदे ऊं खामखा बड़ाई कर दियो, बता दिए, कदे एकली दुख पाए जा। तू पहले बतेरा दुख। ईब को दुखी पाऊं ना मैं, ईब तो मेरे मन की बहू आ रही है। अर इसी सुथरी सुथरी बात कह सै, माँ, मैं ना जा पीहर प्यार, मेरी तो तू है माँ सै, मन्ने कोन जरूरत, उनने जरूरत होगी तो मिल जाएंगे ना तो टाल। हाय माँ, मैं तो डर रहा था, अक म्हारे छोरा का बहू आ जाएगी, अर बेरा ना किसी आओगी, कदे टेम पर टूक मन्ने भी कोनी मिले अर मेरी माँ ने भी ना मिले। अरे तन्ने तो यो डर था, अर मन्ने यो डर था, कदे लेर तीसरे दिन पीहर का लारसा करे। बात तो ठीक है माँ, आजकल की बालकां ने पीहर का लारसा घणा रहे, फिर अपने बहू ने कोनी है ना। कती जी लाग रहा जणो तो, कदे की आड़े रहवे थी, अरे सारे लत्ते लत्ते धो धा के ओढ़ाण पहले तो सारा काम करके फारिग करया। अच्छा। सवेरा आया था उसका फोन, राहुल की बहू का, बोले, "दादी भेज दिए, मैं रोटी करूंगी।" मैं, "बेबे, भेज दूंगी मैं तो।" आए माँ, फिर तू गैल चली जाए। तने बेरा है आजकल ये काना फूसी इसी चाल रही है, कोने को किमे उल्टी सीधी से कह देगा, घर में फिर कोरड़ा बाज जाएगा। मेरा पोता अक्षय सौ स्याणा का स्याणा से, गैल जा रहा से। ए माँ, वो तो स्याणा से, फिर भी तने बेरा है, बहू बेरी बनिया है। देख बेटा, सिखाणिया की गलती कोनी होंदी, सीखण आळ्या की गलती हो से। माँ, फिर बालक से, इतना ज्ञान थोड़ा है से, है ना? आड़ा आओगी ना, उसने सब समझा दूंगी। हाँ। अर वा तो न्यू कह से, तेरी दवाई पानी टेम पे ही मैं करया करूंगी। माँ बेबे, मैं तो अड़कस में कोई ले लेंदी, एक आधा टेम कोई टाल कर देंदी। क्यों? बूढ़ा शरीर से काम धंधा इतना हो जांदा, रोटी टुक्को का कर दी, बस एक यो तेरा ताऊ आ रहा भाई पड़ोस में, तो उससे बात कर ले, तेरे ते मिलण आया था। ताऊ आके यानी कि मैं खसखस कराया। अरे इसका वो एक्सीडेंट होया, पाछे लकवा सा आ गया था, अर बेचारा ब्याह की वो लेण आया से पार्टी तेरे पे। अच्छा, ताऊ के पार्टी ले गया? सब क्या है तो परे ते रखे हैं। भाई, बतला लेगा बूढ़ा आदमी ना तो। आज ही और सा हो जाए, बस ये तो हाँ। बस बूढ़ा आदमी का धोरे तो कोई बेटा बेटी, कोई बड्डा स्याणा बैठ के न बतला ले ना, उसमें उतने। माँ, मैं तो जमा ठीक सूं, पर आपकी बताओ, आप ठीक सो के? ए, मैं भी ठीक सूं। तेरे सासू ससुरे ठीक से के? हाँ, ठीक से माँ। और भाई, भाई का किमे आराम होया? नू कहते बुखार हो रहा है। ए, ठीक से भाई तो, मेरी तबीयत खराब हो रही बेबे। तेरे के हो गया माँ? ए, मेरा भी बुखार चढ़ा है और कई दिन हो गए बेबे, डॉक्टर का जाऊँ हूँ, टिक्के लगवाया हूँ और आ जाऊँ हूँ। डॉक्टर नू कहा बेबे, थोड़े पीसे ज्यादा लागेंगे। अच्छा माँ, कोई बात कोनी माँ, रुपया के बिसर मत ना रह तू, रुपया अड़े घणे ही हैं। आई, रुपये तो घणे हैं, फिर थोड़े कोनी, 20-25 हजार रुपये लागेंगे। ए माँ, किसी बात करे है, तने बेरा है, एक तो यो नौकरी लाग रहा, ऊपर तो पूरा ठाडा घर भरया, अर या मेरी सासू नू बोली, दादी सास, कि टूम ठीकरे सब किमे तेरे हाथ में पकड़ा दूंगी, और लेना देना अपनी मर्जी ते तू करिए। बता, और की दिक्कत रहेगी? फिर तो आप दर दर भूलांगे। ए, दर दर तो भूलांगे। कदे बेटी, नु को दे गए अपना घर में सारा धकाल लागी। इनने क्यूकर बेरा पटेगा माँ, किसी बात करे है तू? और हाँ, नू थोड़ी ना है कि सारा सामान मैं एक के बार दे दूंगी, थोड़ा थोड़ा करके ना मैं तेरे कने फोन कर दिया करूंगी। तू भाई ने भेज दिए और अगले दिन इसी लेकर चल जाएगा वो। इनने के सपने आओगे पाछे। बेटी, सोच समझ के करिए, कदे नु को दे भाई अपना घर में सारा तो धकाल लागी, और म्हारा तो इसी बहू आई, अपना तो एक दिन का काम कोनी बेटी। या तो सै माँ, पर एक तने बात का बेरा है ना, मैं तेरी छोरी हूँ, तो मात ना खाऊँ मैं। जो किमे करूँगी, शातिर दिमाग तै करूँगी, वो भी सोच समझ के। ठीक सै बेटी, मन्ने तेरे तै याए उम्मीद है अक भाई बढ़िया तरियां तू खरी उतरिए। देख कदे वा बात है, सासरे जाके हमने भूल जावे। माँ, तने बेरा ना मैंने ब्याह क्यां तै करया है? सिर्फ थारा खातर ब्याह करा है कि थारी जिंदगी सवर जा। अर गेली मेरी तो सवरनी है, क्योंकि इस घर में जो आगी मैं। सही है बेटी, अच्छी बात सै। ध्यान राखिए, सही तरियां रहिए। माँ, तू मेरी ओड़ तै बेफिक्र रह। अर जिसा मन्ने सोचा था ना, भोला ढोला कुणबा, सारा उसा ए है। किमे भी कह दूँ हूँ, वा ए बात आँख बंद करके मान ले हैं कि हाँ, या बात नू पावेगी। ये सही है, भोला डोला है, जब तो मैंने तेरा रिश्ता करया, ना तो मैं करूँ है ना, इतने चालबाज होंदे तो। और माँ, अर बटेऊ तो जमा ए ठीक सै, बटेऊ नै तो जिस बळ कहूंगी ना, उसे बळ हो ले है। ये ठीक सै, मुट्ठी में राखिए, ठीक है, बाहर ना जाण दिए, कदे तेरे हाथां तै बाहर लिकड़ जा। ना ना माँ, ये एक बात का तन्नै बेरा है, मेरी दादी इबलग काम करै है। अर मैं तो ऊपरले ऊपरले मन तै कह दिया करूँ, ल्या दादी, मैं कर द्यूँ काम, पर वा नाट जाए, न्यू कहगी, कोई दिन तो आराम कर ले। तन्नै जिब सुथरी ढाळ काम करणा आ जागा ना, म्हारे घर का रख रखाव देख, काम करणा देख, तो सीख ले। ना अर आपे करी जा, मैं तो बैठी रहूँ। ध्यान तै करया कर, न्यू कहा करै, देख मेरे आगे भी काम करया करती, या अब तेरी दादी सास है, बेटा काम ध्यान तै करिए अपणा, जी लगा कर, तेरा घर। माँ, तन्नै बेरा है ना, घर में मन्नै कई साल काम कर लिया, माड़ा काम ना करूँ। ए वो फिर भी तेरा घर सै, बोली, उड़ै तो चाल गई थी तेरी बात, ठीक सै, उड़ै तो ना करन तो भी चाल जा रै। आड़ै बेटा मीठा बण कर रहोगी ना, उस बरगी होड़ कोनी। ठीक सै माँ, मैं समझूँ तेरी, ठीक सै, पर हाँ, मैं काम करण का नाटक बहुत अच्छे तरियां करण लाग रही हूँ। तू टेंशन मत ना ले किसे बात की भी, तू बस अपणा इलाज करा अर तावली ही ठीक हो जा, फिर देख आपां के करांगे दोनों माँ बेटी मिलकर नै। हाँ, या ए तो मन्नै उम्मीद है तेरे ऊपर। ठीक सै बेटी, ध्यान राखिए फिर, हैं? हाँ, ठीक सै माँ। ठीक है। इबे ना तो तनख्वाह आई और न्यू घर की तो बूझनी पड़ेगी। एक बात तो बताओ, मेरी माँ नै दिक्कत हो रही है, रुपये की जरूरत है, जिबे तो फोन करया होगा, नी इबलग के फोन करया है उननै? वाए बात तन्नै समझाऊं हूँ, एकदम तै रुपये कित तै आ जाएंगे, बातचीत तो करनी पड़ेगी। मन्नै ना बेरा, मन्नै चाहिए रुपये, मैं दे के आऊंगी मेरी माँ नै। रुपये की बिसर ना रहण दूं मेरी माँ नै मैं। बात तो फिलहाल की चाल रही है ना, नाटै कोन रुपयां नै। तो किस तै बूझोगे? दादी तै बूझूंगा, बापू तै बूझूंगा। अर दादी नाटगी तो? नाटगी तो भाई, बात सै टाल भी करनी पड़ सकै है। अरे के बात है, क्यां नै नाटगी दादी? किम्मे ना, वो किम्मे रुपयां का जिक्रा था, इसकी माँ नै चाहिए। ओ, मेरी माँ की तबीयत खराब है दादी, और मेरी माँ का फोन आया था कि डॉक्टर नै रुपये मांगे हैं, कम तै कम 40,000 रुपये, और देणे पड़ेंगे। भाई का आपनै बेरा है किम्मे काम धंधा लाग कोन रह्या, तो मन्नै इनतै कही के थम ए दे दो कोए दिन खातर। बेटा, देख, रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करै, हारी हारी बीमारी हो रही सै, तो वाए बात सै। कोई बात नहीं बेटा, कर दे ओळ सोळ। रुपये तो कर देंगे दादी, मैं तन्नै बताऊँ, कार्ड भी बन रहा आयुष्मान, हो जा, फ्री में हो जा आजकल तो इलाज, 40,000 क्या में लगेंगे? उसमें भी ऑपरेशन के रुपये फ्री होया करै, न्यू कोनी मेडिसिन के और बेड के रुपये लागेंगे वे तो। तो देख ले दादी, बता के करणा है। बेटा, करणा के सै, वाए बात सै। और कहूँ भी किसनै के, उनका के कोई और रिश्तेदारी सै, छोरा इबे कुआरा सै, या ए ब्याही सै, आपां नै कहेंगे, कर दे। ओळ सोळ कर करके ना, तेरे किसे भायले पै, ना तेरे ताऊ पै ले आइए। हाँ, तो किसे पै लेणे पड़ेंगे, तनख्वाह तो आई कोन्या है। कोई बात ना। अर बेटी, तै जाण की जरूरत कोनी, जाके ना अक्षय पकड़ा आवैगा, तै जाके के करेगी? माँ, न्यू था मैं जा आऊँ, मिल आऊँ। तो बाद में मिल आइए। फिर न्यू कर लिए बेटा, दोनों जा आओ, तू इसकी माँ का बेरा भी ले आइए अर मिल भी आवैगा। हाँ, ठीक सै माँ, न्यू ठीक रहेगा, गेली चाल पड़ेंगे मेरे। माँ भी राजी हो जाएगी कि देख बटेऊ मिलण खातर आया है, हाल चाल पूछ आऊंगी। ठीक सै। माँ, एकली चली जाएगी, मेरा काम कौन रहेगा? भाई, वो तम सुलझेड़ा कर लियो आपस में। भाई तो कौन था, मैं एकली चली जाएगी। ठीक सै माँ। काम जरूरी है मन्नै। जो आप कहो तो मेरे भाई धोरै फोन कर दो, मेरे भाई आ जाएगा लेण खातर। मैं फिर ताऊ तै बात कर लूँ जाके। हाँ, जा कर ले। हाँ, तेरे भाई नै बुला ले, या ठीक रहेगी, ठीक सै? अर उसनै दे दिए। अर बेटी, इब तो तू आराम तै रह, आगी समझ में? तेरे पीसां का प्रबंध कर देगा छोरा। इब तो चाह का कप प्या दे। हाँ, हाँ दादी, मैं बना के ल्याऊँ। भाई, गरीब काम सै, अर म्हारै भगवान नै मौज कर राखी सै, छोरा नौकरी लाग गया, परमात्मा की दात है, पीसा धेले की और तो ठाठ हो रही सै, कर देंगे ले ओळ सोळ। ए मीठा, कम गेरिए। तो भाई, आजकल डांगरां के नखरे हो रहे हैं। खळ भी राखी थी तूड़ी में, वा भी ना खाई, खळ भी छोड़ दी। तो बेरा ना फैक्ट्री आले नकली खळ बनावैं हैं। रविंद्र, एक बात बताऊं? हाँ, बात बता दे, के बात होगी? खुशी की बात सै। खुशी की बात है तो तावली बता ना, लेट क्यों करे है? भाई, मनीषा नै 40,000 रुपये पहुंचाए हैं। बस, या खुशी की बात सै? और? माँ 1 लाख रुपए कही थी, न्यू कह राजी होगी बताणा, 40,000 रुपये भेजे हैं बस। तो फिर इतना जल्दी क्यों कर रहा है? धीरे धीरे पहुंचा देगी। तो जरूरत तो आज थी 1 लाख रुपया की। भाई, मन्नै तो जितने मांगे, उतने अगली नै पहुंचा दिए। माँ, मैं तेरे तै 1 लाख रुपए कही थी, तामी थारा दिमाग लगा लिया, दोनों थोड़े थोड़े करके मांग लेवांगे, एकदम कट्ठा पूरा गज्जा लेवा है। तो एकदम तो करोड़पति बनेगा के? और के तो? अर उन्ने बेरा पट गया तो फिर के करेगा? पच्छे पच्छे देखी जागी। किमे बेरा ना पटे उन्ने। धीरे धीरे लक्ष्मी आया करे, एकदम तो ना आया करे। जब लक्ष्मी कृपा हो ना, एकदम ही बरस्या करे। तू तो एकदम तो करोड़पति बनना चाहवे, चाला पड़ गया भाई। करोड़पति नहीं मामा, अरबपति बनना चाहूँ हूँ। मैं, तेरी छोटी सोच थोड़ी बड़ी कर ले। धीरे धीरे होया करे, एकदम तो किम्मे ना होया करे। क्यों जी ना रहा है? राजी होने का तो बात गई। तो मैं जरूरत थी ना आज। फिर भाई? इब न्यू तन्ने आज भूख लाग रही, तू परसों रोटी खा लेगी? ना। आज खांदी होगी। हाँ। इब रुपये जरूरत आज से तो आज बरतने पड़ेंगे वे। फिर इनमें काम चला ली भाई। इनमें काम कड़े चल जाएगा माँ? फिर भाई? जाना 100 कोस जाके 50 कोस बैठ जावां, मन की बात। फिर और कितोड़े तो कर ले भाई, देख मन्ने तो जितने मांगे उतने उसने पहुंचा दिए। सारा देश पहले कर्जा मांगे से, किस पर ठाऊं रुपये? अभी किसे पर रुपये लिए हैं, उल्टे दिए ना है। फिर धीरे धीरे दे देंगे उनके भी, के किते खा के भाजा, गाम छोड़ के भाजा? हाँ। नी ना होती, भाजना पड़ेगा गाम छोड़ के भी। क्यों छोड़ के भाज जाएंगे भाई, आड़े रवांगे। बसण देगा यो गाम? मांगणी रोज दरवाजा खटखटाओ है। खटखटाए जाएंगे, उनकी आपी सुनाई ना करा। सुनाई ना करा, फिर माँ यो तो गलत काम कर दिया तूने। मन्ने नहीं बेरा, उधर दोबारा फोन कर इब्बे। न्यू कह दे भाई, इतने पे तो काम ना चले, आज भेज दे शाम लग। अरे ये भी उसकी दादस ने कहे हैं, जब दिए हैं, बटेऊ तो नाट गया था कती। अच्छा। न्यू बोला घर के तो पूछनी पड़ेगी, होंगे तो दे देंगे, ना कोनी म्हारे धोरे। या बात से, तो यानी कि बटेऊ को काबू ना आया है। या तो कहा करे, भाजता चोर की तो लंगोटी है अच्छी। कोई ना माँ। ठीक से ना, इस तो बटेऊ के काबू आ जाएगा। ठीक से भाई। अरे मेन जड़ तो वाए से, उड़े तै आणा सब किमे। ठीक से, मैं उसकी सासू दादस से कौन है, बात करे, 5 साल बैठी है, 10 साल बैठी है, फिर अरे बुढ़ापा में के बेरा, कई एक साल जी जा अर कई एक साल ना, उसकी छोड़ परे ना। तो फिर यो काम कर जिसका जन्म हुआ है ना, उसकी मृत्यु निश्चित होया करे। जो काम कही यो कर लूं के? हाँ, वो तो करना पड़ेगा, न्यू ना वो काबू आवे कोनी। ठीक से, तो फिर मैं करूँगी काम बेटा, जाऊँ। हाँ, तो जाके फोन पे बात कर उससे और समझा उसने। ठीक से। मन्ने नहीं बेरा, ठीक से ना, आज शाम तक 60,000 रुपये कह दे, गेरने पड़ेंगे। जे वो नहीं गेर सकती खाते में, तो मैं जाके ले आऊंगा, कोई दिक्कत ना है। अरे तो भाई एकदम तो कित तै ल्याओगी बावला, नू तो देख ना, इतने वा उसकी भड़क से, अपनी भड़क ना है। भाई, मैं तो तने राम तै न्यू ए कहूंगी, धीरे धीरे ना, वा नू कहती माँ धीरे धीरे पहुंचाती रहूंगी, तू एकदम ते तेरे छोरा घर बसे, देख लिया ढंग। अरे मैं चाहूँ तेरा घर बस जा। तू काम तो इसे कर दिए ना बसण आले। जो छोरी बताऊं था वो तावल कर रही है, थारे घर ले चाल, थारा घर देखना है, मेरे बाबू ने घर दिखाना है। क्या दिखाऊं मैं? ईंटां की लिपाई कोनी, इनका दीवार है। तो भाई, क्या दिखाऊं? और टेम मांग ले छोरी पे। हाँ, अपने खातर बैठे हैं सारे देश। और के वा कित जाओगी जो तेरे ते प्यार करे है तो? किम्मे कोनी होंदा, सबके रुपया के तो आगरा आज के दिन। मैं भी रुपया खातर उस गेल हांडू सूं। ठीक से भाई, फिर मैं करूँ बात मनीषा से जाकर। दिखा के कर ले। ढीला ढीला मुँह ना बात करा कर मेरे गेले। तो क्या करूँ, लड़ाई कर लाग जाऊँ तेरे गेल्या? मैं कित को लड़ाई करे, लड़ाई करना तू काम करे वहाँ। तो ऊंची आवाज में क्यों बात कर लाग रहा है, क्यों पड़ोसियां ने सुनान लाग रहा है? सुनन दे वैसे, पड़ोसी सारे लाग गए मेरे। सारे तो को लागदे ने होते कि माँ बेटा घर कुत्तक बाजन लग गया। कुत्तक वाले काम करे ना फिर तू। मैं तो किमें कुत्तक बजांदी ना भाई, मैं तो राम तै कहूँ, सारे काम लांडे करेगी। न्यू कह मैं स्याणी सूं, मैं समझदार हूँ। ताम मेरे तै सीखे हो, किमे ना सीख्या तेरे तै हमने, म्हारे दिमाग तै काम ले। अरे ठीक से, हाथ जुड़ा ले, मन्ने समझा दे तू, मैं तो माँ तू जुड़ा ले आज। अरे अक्षय। पंकज। अरे के ज्ञान, सुना दे। बढ़िया भाई, तू सुना अपनी। तेरा अच्छा है, तू तो दिखना ही बंद हो गया। अरे दिखना के बंद हो गया, तन्ने बेरा बिजी हो जाऊं यार। ये तो है। काम धंधा हो जा है। और तै सुना? बस ठीक है भाई। भाई मका पार्टी के चक्कर में अक्षय तो गाल में आना बंद कर गया। ना रे, पार्टी तेरे ते प्यारी जगह ले दे दे, बता के खाओगा? ना, पार्टी तो तेरी आई मान लियो, मेरा भी करवा दे जुगाड़ किते। भाई, के उम्र हो रही तेरी? उम्र तो 32 साल होगी। तो म्हारा छोरी तो ना बच रही कोई 32 की। अरे, कोई दूसरी ल्या दे। अच्छा, वहाँ भी चल देंगे। और की सारी मर गई म्हारे नाम की। अरे, मजाक करूँ, कोई बात नहीं, करवा देंगे। चलो, करवाइए भाई, कोई हो तो जुगाड़। अच्छा, मजाक करे, सीरियस है? अरे, सीरियस हूँ, तन्ने दिखता कोनी। मिल माँ ते जिक्रा कर लेना है, दादी ने घणा बेरा है। तू करिए ना यार, मैं किस तरह करूंगा? के बात, दादी लागे तेरी, जाके कह दिए। मन्ने शर्म आओगी ना, तू कह दिए एक बार। चल, मैं कह दूंगा। और बता? बस ठीक है भाई। आजा, तेरा मीठा मुंह तो करवा दूं। हाँ, चल, मीठा मुंह तो कर लेंगे। मेरा घास जाम गया, सोचा थे ले एक आधा दिन रायता बना लेंगे। तो एड़ी गाड़ी ने प्राण का माँ। काढन। हाँ। के कर ला रही? अरे के करण लाग रही सूं? या मतीरी का बीज गेरा था, बेल तो जाए में ही। ये टिंगर इसके ऊपर का गाड़ी काढ दे सै। देखिए, के सुथरा निमटाण आ रहा सै। मतीरी का बीज ने छोड़ दे, और मैं जौन सी बात कहूँ उस पर ध्यान दे ले। इस छोरे की तनख्वाह 40,000 महीने की सै। कुआं 20,000 दिखाओ, कुआं 15,000 दिखाओ, कुआं तो 10,000 में पकड़ा दे बाबू, लाइन में काम चलाणा पड़ेगा। न्यू बता, घर का काम न्यू कुकर चालेगा? रुपये कड़े जा हैं? जब मैं किमे कहूंगा तो फिर तू छो माँ के बराबर का छोरा हो रहा है। अरे, या बात तो एक दिन मैं भी कहूँ थी, बोल्या मेरा तो दोस्तां नै उधारे ले लिए, फलाणे, यो अटबट बहुत लगाण लग गया ब्याह पाछै, बेरा नी स्टिंगर के के दिमाग में चाल रह्या सै। अटबट की बात या है माँ, कदे छोरे नै समझा, अर ना तो मेरा हाथ उठेगा फिर। फिर तो न्यू कोई बराबर का छोरा, तन्नै हाथ ठा गलती करी है, मैं बर्दाश्त नहीं करूंगा। देख भाई, जे बाप की जूती बेटा के पां में आण लाग जा ना, तो नू समझ ले, वो बाप तै भी बड्डा हो लिया सै। हाथ ठाण की गलती ना कर दिए। तो एक बात बताओ, नहीं मैं बाणिए नाल सामान लेके आऊं और उसका हिसाब नहीं करूंगा, तो फिर बाणिया मन्नै के कहेगा? देख भाई, ये बात सै ना प्यार तै भी समझाई जा सकै है, घर में रोळा करण तै नहीं हुआ करे सै किमे। रोळा करण की बात सुण ले माँ, गाम में सब में जिकरा चल रहा है अक पवन के महीना आले दिन 40,000 रुपये छोरा तनखा ल्यावै है, और गोज में 2 रुपये भी कोनी पावै। कहीं पे तो शर्म आण लाग जी है। 10,000 पोली पकड़ा दे, बोले, "बाबू, पूरा महीना काम चला ले।" न्यू बता, पूरा महीना क्यूकर काम चलेगा? मैं समझा दूंगी, तन्नै रोळा करण की जरूरत ना सै, आगी समझ में? अर रोटी पाणी खाई सै के ना? रोटी पाणी तो खा लिया, रोटी पाणी नहीं खाऊं तो मैं मरता भी कोनी। मेरा जो टेंशन है ना, उस पर ध्यान दे। मैं बताऊं, इब यो गाड़ी लेण खातर आया रामफल आला छोरा। न्यू बोल्या, "चाचा, गाड़ी दे दो थारी, मेरी माँ की आसन कोनी, गाड़ी में तेल का टोपा भी कोनी। इब नाटूं तो के मुंह लेके नाटूं? अरे गाड़ी क्या हाथ ले रही, इसमें तेल नहीं डाल सकते तो।" अरे यो भले घणे साध सै दुनिया के, मुंह का आ रह्या सै कती, नाटै कोनी। अर फिर वाए बात सै, घर तै तो तेल फूका अर फिर फूड़ को अर किते भिड़ा देंगे तो। भिड़ा देंगे कोनी ना, मैं इसती नाट्या था। मखा भाई गाड़ी घोड़े का अपणा कोई काम कोनी, तू एकला बाजार में जाणिया है, घण तै घणी बहू तेरे गैल चली जा, मोटरसाइकिल लिया। अर मेरे बरगा रहा, मैं बस में जाण के उतर बतेरे। सारी उम्र बस में काट दी, म्हारे बता पालंडे हो। ले भाई, वो तो बाळकां नै नौकरी करे सै, शौक होया करे चीज साधना का तो, बाकी इसनै थोड़ी सी सोचणी तो चाहिए ना घर खातर। मैं आज बात करके ना, हाँ, सुथरे ढाळ समझा दूंगी। कर ले इससे गैल बात, ना तो फिर मेरे तै बुरा कोनी होगा। मन्नै आवै शर्म लोगां आगै न्यू हाथ जोड़ देणी। ये वो बाणिया मेरे तै न्यू बोल्या, तेरे कानी 19,000 बणे हैं, 10,000 पोली मेरी गोज में थे, मैं भाई 9 अगले महीने दूंगा। बोल्या, पवन के कर रहा है, तेरी नीत में फर्क आ गया। बोल्या, हमने तो सुनी थी, वाए बात होगी। बोल्या, जिसका घणा हो, घणा मर रहा है। बोल्या, क्या ही करें, चल घरां चालांगे। घरां तो चल पड़ूंगा माँ, हर्ष कह दी है ना, आगे नहीं सुणने मिले या बात मन्नै। कह दूंगी। तो इसमें गलत कौन सी बात होगी, नू तो बता दो। सारी ए गलत सै। तमने लागे गलत बस। बहम पड़ रहा हूँ मैं। तेरे दिमाग में ये बात बड़ती कोनी। मन्ने बेरा के सही अर के गलत है, मन्ने मत ना सिखाओ। ना सिखाओ ने, तो उनके धोरै फोन कर अर कह दे, कोनी देंदा रपिये। क्यां तै फोन कर दूं? क्यों? मैं कित तै ल्याऊं रोज रोज? जब रपिये ना है तो क्यों गए थे पता करण खातर, क्यों ब्याह के ल्याए मन्ने इस घर में? नू ल्याया था के किस्त सी भरनी पड़ेगी हर महीने। जी तो थारा बाबू नू कह था, क्यां चीज की कमी ना आण दूं, सब किमे थारा आगा तै आगा मिल्या करेगा। तो तेरे के ना मिलता, बता। द्यो के हो, नू तो बता द्यो। और 2 रुपये दो भाई गिणवा दे हो। 2 रुपये? आंकड़ा कोनी। ठीक सै, यो तो मेरे पास सबूत सै कि मेरा कै बर गेर राखे, कदे 40,000, कदे 30,000, कदे 20,000। तो नू तो देख ले, मेरे घर में कमाणिया कौन है? मेरी माँ है, मेरा भाई है बस। तेरे भाई का के बिगड़ रहा है? हट्टा कट्टा है, तो कमाऊं बढ़िया है। तो उसका हाथ पे लाग रही, वा ना दिखती तमने। कट रहा हाथ। ऐसा कोई आदमी ना जो घर बैठे खा लेगा, मजबूरी होगी जिब तो घर में बैठा वो। ना, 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 हराम की कमाई खाण का उन्हें मौका मिल रहा है। के हराम की? मेहनत की कमाई, मैं इस घर में रहण लाग रही, सारा दिन थारा काम करण लाग रही। एक काम कर, वा मेहनत हम भी कर ल्यां, लिया और रुपये। म्हारे घर में कोई कमाणिया ना है, जिब ए बात कहो, ठीक सै? बार बार वो ये बात क्यों कहे है, कमाणिया कोनी? दाऊ रे यार वो। अरे के चाहो नू बता दो ना तमी, क्यों सिर पर चढ़न लाग रहे हो? जो मैं चाहूँ था वो बता दी। हाँ तो मैं या बात ना मानूं। तू ना मानना तो मैं दूं भी कोनी। ठीक सै, ना दो तो फिर मैं रहूं भी कोनी। ना रहे, सौ बर जानू जाओगी तो, और तेरे बरगी बसाया भी ना करे। हाँ तो मैं तलाक ले लूंगी फिर। तो ले ले तलाक, फिर बसा लिए अपना घर बढ़िया ढाल। ना, के चाहो फिर तू? मैं तलाक ले लूं तो दूसरा ब्याह रचा ले, नू ना होण दूं मैं। अरे तेरे की ढाल कोनी, सात दिन मजाक ना समझते मैं, समझ गई? मैं मजाक समझू हूँ। तने गलत सही का ना बेरा। मने बेरा पाटिया, थारे घर के जिब देखण खातर गए, तन्ने क्यां तै ना लेके गए? क्यों? पहले ले जा सच्चाई का बेरा पाट जा रे, किसा के है तू? जै सच्चाई का बेरा ए पाट जांदा ना, तो ब्याह होंदा ए कोनी। तो या बात तो मैं कहूँ, मैं तेरे जोगी ना थी, मेरा ना अच्छे घर में जाऊं। कोई बात कोनी, तू बहुत अच्छी थी, बहुत अच्छा घर में जाना था, तेरे कर्म फूट गए, इब सुधार ले, मौका मिल रहा है। हाँ, सुधार लूंगी तो मैं इस घर तै जाऊंगी जरूर, पर तलाक ना दूं, या बात याद रखिए। तन्ने जो करना हो कर ले, ठीक सै, अर न्यू बर्बाद कोनी हो जा। दिमाग खराब कर रखा है रोज की रोज। मन्ने रहना ए कोनी इस घर में। ए मनीषा, के बात बेटी? किमे बात कोनी माँ, जा लेण दे मन्ने। ए डट, डट, बात सुण। के तगाजा कर रखे, झोला कड़े ठा री है तन्ने? मैं म्हारे घर नै जाऊँ हूँ। क्यों? अपने बेटे तै बूझ ले, के चाल रहा उसके दिमाग में, के नहीं। जो जी म्ह वाए बात बकण लग रहा मन्ने, अर मैं ना सुणूं इतनी किसे की। के बात है, किस बात पर लड़ाई कर ली? हमने तो बता द्यो। तन्ने इसा कदम ठा लिया, ठा के झोला चाल पड़ी। तो और के करूं, जिस घर में इज्जत ना हो ने, उड़े रहण का कोई फायदा ना है। आए बेटी, तेरी इज्जत कोन्या तो किसे की भी कोन्या। तन्ने हाथां पर राखण लाग री, सारे लाड करण लाग री, बढ़िया सूट ल्या के पहराऊं, बढ़िया खुआऊं प्याऊं सूं। तो गिणाओ क्यां नै तो हो, सारे करें, आप अलग ना कर दे। तो मन्ने कद गिणा दिया? हाँ, वो भी गिणाण लाग रहा है, मैं नू करूँ, मैं नू करूँ, अर थम गिणाण लाग गे, सूट पहरा गई हूँ, नू करूँ। तो बेटी, म्हारे घर का बाळक सै, काम तो हमने रहण दे बस, बेरा हो तो मन्ने किसा बाळक है, किसा नी। अगला नू कह चल जा आड़े तै, तो मैं भी ना रहूं, इतनी फालतू मैं भी ना हूँ घर तै। कोई ना बेटी, मैं धमकाऊंगी। आ चाल, तू भीतर चाल। मन्ने ना रहणा आड़े, एक तलाक तै, ठीक सै, बस। ये तो बावळे काम ना करे। हे भगवान, छोरी मनीषा, हे भगवान, के आग लाग गी इन्ने। पर वाए बात सै ना, ना डटण आळी सै, वा कुकरे ना डटे। लियाओ मर्दां घर की, बोले वा चैन तै रह जाएगी, बढ़िया आराम तै सेवा करेगी। घणा दिख जा ना भूखा घर का बाळक नै, वो न्यूए बदी करया करे। वो टिंगर नै बूझूंगी के कर दिया। दादी। हाँ रे बेटा, जिस बात का डर था ना, वो एक काम हो गया। तो के करूँ दादी फिर? ल्याके पकड़ा दूँ गड्डी उसने? हाँ बेटा, देख। 40,000 रुपये कमाऊँ दादी मैं। नू ना बेरा पाटता कड़े जा है। कदे क्यां ए खातर मांग ले है, कदे क्यां ए खातर मांग ले है। इसने भी सामान ल्याके दो, फिर इसके घर के खातर भी पहुंचाओ। बेटा, इसने तो घर क्यां का पूरा पेटी ठेका ले राख्या सै। ये मेरी पिलसण एक भी ना छोड़ी, सारी या काढ लेंदी। और तो के पूछेगा, घर के बर्तन भांडे थे कांसी पीतळ के, सारे वह भी ढो ले गए। इसका भाई आवै सै पाछे तै, आपां तो लिकड़ जां किते थोड़े मंदिर में चाल जां, फोन करके बुला ले सै। दादी, तू भी आज बतावै है, तेरे तै पहले दिन टोकी थी या बात मन्ने कि मैं फ्री में इलाज होवै है, 40,000 रुपये क्यां खातर लेवै है। बीच बीच में हर बार समझांदा रहा, लेकिन मानी कोनी मेरी। ना भाई गरीब आदमी है, लागे जाया करे। मैं पागल थोड़ी हूँ, पढ़्या लिख्या हूँ, मन्ने ही बेरा है, कड़े रुपये लागे, कड़े नहीं लागेंगे। बेटा, मन्ने तो नू सोची थी, अक तेरे माँ तो सै कोनी, अर मैं दादी सूं, दादी रांड बदनाम हो जाएगी, इसने टोकूंगी या चली जागी, अर नू कह देगा दादी ने मेरा ढूंढ उजाड़ दिया। तो इब भी तो बदनाम होगी, इब बता। अरे उतार ले अपनी बदनामी। लुट भी गए, सबकी। लुट गए के, बर्बाद हो गए। बेटा, ना मेरी उस डिब्बे में टूम, बेरा है ना कुआं में के करया अर के ना, सारी टूम भी टपा दी। अरे इसी भी बहू होया करे के, इसे भी पीहर के होया करे के, अक बेटियां का नू खाया करे कोई। अर थमने ना बेरा हो बताऊं, वो कंपनी आळे भी नाट गए मेरे तै। अच्छा। बोले, भाई कोनी आणा, छुट्टी इतनी मार ले। देख, उनका दाळद धोंदी धोंदी अपणा घर में दाळद आ गया, हैं? अर पुते कती डूब गया, वो टिंगर हाथी बरगी देही ले रहा सै, दो आन्या का काम क्यों ना करे? खागड़ सी माँ पड़ी, दिहाड़ी भी करण जाओ तो भी 400 रुपये। दादी, ये सारी बात तेरै आज समझ में आई है, जब मैं कहा करता कती समझ में नहीं आया करती। रिश्तेदार रिश्तेदार का काम आवै है। आ जाओ भाई काम। बेटा, घर का बड़ा आदमी नू सोचा करे, जड़ै ताईं घर बसै ना, उड़ै बस जाणा चाहिए। कोशिश तो या ए राख्या करे। कौण इसा सै अक जो अपणे बेटे पोत्या का ढूंढ उजाड़ै? पर वा तो बेटा घणी ए डाटी, हाथ पां जोड़े, मानी कोनी। अर इब के होगा? होगा के, चली गई, बढ़िया पैंडा छूट गया। के कह के गई सै वा, कदे केस क्यास तो ना कर देंगे। मन्ने के उस पै आंगली ठाई है? बेटा, इसे इसे अलम लगा दे सैं, अर लुगाइयां की चाल सै आजकल। देखी जाएगी, तू नू काम कर ले ना बेटा, चल्या जा ना, लिया ना मना मनू के। क्यां खातर? तो के करा दादी, इस घर में ना बड़न दूं मैं। अरे कदे वो के कह्या करै, वो थाणे थूण्या में करवा दे कदे। हाँ, नू तो फिर तो दुनिया ए भीतर पावैगी। झूठ बोलेंगे अर करवा देंगे बस। नू किमे ना होया करे। हमने कोई मार पिटाई करी हो, कोई गलत बोले हो। अरे बेटा, मार पिटाई ना करे तो भी अलम ला दे है, मेरै नू मारी, मैं घर तै काढ दी। अर सारे प्रूफ खत्म कर दे सैं, जो सच्ची हो सब। मान ली तेरी, इब ले आऊंगा, कल नै फिर लगा देगी तो नाम, फिर के कर लेगी? या बात मेरी डाल की लटक जाएगी तो सारा कुण बना। वाह, देखूं सूं, भगवान सही करण लाग रहे है कि भाई यो ही लिख्या हो, चली गई इस बहाने तै। ठीक सै, तो टूक टाक खा ले, देखी जागी, आवैगी जिब सुसरी, अक्कल लग गई तो आ जाएगी। और के करां? इस ढाल की अकल ना लाग्या करे, बालक कोनी वा दूध पींदी, रोटी खाओ टाइम तै, सब ज्ञान उसने। देख ले बेटा, मन्नै न्यू सोची थी, मखा कसूता गरीब घर की सै, सारयां की कदर करेगी, अर अड़ै नई नई चीज खाण नै मिलेंगी, बढ़िया पहरण नै मिलेगा, तो अपणे में एज हो ज्यागा, अर उड़ै मुंह भी ना करेगी। दो पहलू है, अगर गरीब घर की ल्यावांगे, कै तो वा इज्जतदार बन के रह लेगी, अर कै उसने किमे ना देख्या होड़ा होंदा, अर सब किमे मिल जाए ना, औकात भूल जाए अपनी, वो ए सांगी इसके गेला हो गया। सही कह सै बेटा। अर कोई ना माँ, टेंशन ना ले, ठीक सै, जो होणा वो तो होएगा। बेटा, टेंशन तो सही। ऊपर तो पहले तबीयत खराब रह तेरी। दुनिया के कहेगी, के कुणबा कहेगा, राख ली बहू। घणी ए दाब ली आपां नै, अर घणी ए सोच ली या बात भी। ठीक है, अपणा बस की बात रही कोन्या। उसकी माँ कै धोरै फोन करके देखूं। इसकी माँ, सारा सांग तो ओड़े तै बिगड़ रहा है, हैं? घर में के होण लग रहा है, के खबर पहुंचावै है। रात नै मैं बाट में बैठा रहूं, ले भी सो जावां थोड़ी बहुत देर, ना, फोनां पर लागी रहेगी, फोनां पर लागी रहेगी, फोनां पर लागी रहेगी, बता के करूं, कह कह के फोन धरवाणा पड़े है। भाई, इसी इसी माँ बेटियां के घर पड़वाया करें अपणा। कहण तो लाग रहा, पूरा दिन बतलाए जा है, एक एक खबर, नाश तो होया करे घर का फिर। ठीक। अर मैं तो घर में रहूं भी कोन्या था, थामने देखणा चाहिए था। देखी जाएगी बेटा, जो भाग में लिखी होगी वा भी भुगतांगे, और के इलाज। आज रोटी खा ले, घालूंगी आज। आऊं सूं। ए मनीषा, क्यां कै लाग रही है? हे माँ, थोड़ा संगवा दियो, देख भूंडा लागे है। ए, पड़्या रहण दे, माफ कर लूंगी, ज्यादा टेंशन ना लिया कर तू। ना माँ, टेंशन क्यां की लेणी, जिब तू रही रे। ए, काम उड़ै भतेरा करया करती, इब आराम कर। अर एक बात और बताऊं, वो तेरा ससुरा आण की कहवै था। क्यां तै आवैगा आड़ै वो, जिब नाट आई थी मैं कोनी आऊं दोबारा आड़ै। तो न्यू कहवै था मैं बात करूंगा मनीषा तै। के बात करेगा इब? रह के गया बात करण खातर इब? तो बेटी देख, मैं तो वही बात है, तन्नै समझाऊं, उसकी बातां में ना आइए। मैं तो एक तरह लगता हूँ, मैं कोनी, सीधा तोड़ कर दूंगी, मैं ना जाऊं थारे घर नै, बस बात खत्म। थम थारे राजी, हम म्हारे राजी। और वा बात बेटी, के छोरा की कमी सै, और बिठा दूंगी। या तो बात सही। चौधरी, राम राम। राम राम। मनीषा, बेटी, ठीक सै तू? ठीक सूं। चौधरण। हाँ चौधरी। ए बहू न्यू कुकर बोलण लाग रही थारे स्यामी? सही बोलूं बाबू, गलत के कहूँ इसमें? के लेणा है मौसा? आगै नै हो तम थोड़े से। बेटा। बारणा करो क्यां नै कती। कम से कम इतने तो संस्कार होंगे, अक कोए बड्डा स्याणा हो ना, राम राम करके बोल्या करे। ये संस्कार तन्नै तेरे छोरे तै देणे थे। क्यों, मेरे छोरे ने के गलती कर दी बेटा? के कर दिया? मेरी बेबे घर तै काढ दी, इसतै फालतू के करोगे तम? कोल्हू पीस दो इसनै। एक बात बता बेटा, धणी बीर की छोटी मोटी कहा सुनी घर में हो जाया करे। या छोटी मोटी ना है, आगले नै धक्के मारे मेरे घर तै बाहर काढ दी मैं। थोड़ी बहुत हो जाया करे, घर की है ना लक्ष्मी होया करे बहू, अर थमने तो मिनट में काढ दी, जणू कूड़ा सै घर तै। अर मौसा, तू तो घणा ही कहा करता ब्याह तै पहले, मेरा छोरा खरा सोना सै, बीड़ी लग का बैल कोनी, भाई। मुंह में जुबान कोनी, कित गई वो बात सारी इब? ब्याह तै पहले नुए कहा करे, फिर अपणे रंग दिखाणे तावले चालू कर दे हैं। चौधरण, तम तो बड्डे हो, स्याणे हो, कम तै कम न्यू सोचो अक एक बेटी की माँ सो। चौधरी, मानू मैं एक बेटी की माँ हूँ, फेर नू कोनी मेरी बेटी नै दुख में गेरूंगी, अक जुकर थम राखोगे, नू रहेगी ना, मेरी बेटी का फर्ज है कुकर रहण का। चौधरण, महीना आळा दिन छोरा तनख्वाह लेके आवै, कोई भी दुख कोनी, थारी बेटी नै को सूती नै ठणिया कोनी। रहण दे बाबू, वो तो मन्नै बेरा ए है, ठीक सै, अर ऊं भी थारे बेटे कै ओट लंबी जबान लाग रही, नू कहे, तेरे घरक्यां नै छोड़ दे। मैं क्यों छोड़ दूं मेरे घरक्यां नै? म्हारे घर नै सै कौन? मेरी माँ और मेरा भाई। हाँ, एक इन्हें क्यूकर छोड़ दूं मैं? तेरे छोरे नै कह दे, थारे तै छोड़ देगा, छोड़ देगा। एक बात और है बेटा, तम छोड़ण की बात क्यों करो? तम परिवार नै जोड़ण की बात करो ना। ये बात तो चौधरी थारे घर तै चालू हुई है, म्हारे घर तै कोनी हुई। चलो चौधरी, कोई बात कोनी, भाई मेरे छोरे नै गलती करी है ना, तो उसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। क्यों? और न्यू करो, घालो। गलती तन्नै। क्यों? तैयार हो बेटा। एक मिनट बेबे, हाँ, कोन जावै? क्यों? गलती करी तेरे छोरे नै, माफी मांगा, वो आड़ै नाक रगड़ेगा ना पंचायत में, जिस मेरे बेबे नै घाल दूंगा मैं। भाई रहण दे, कोन नाक रगड़वाणी को किमे और नै, ये अपणे घर नै राजी, मैं अपणे घर नै राजी। हाँ, तो ठीक सै, फिर कोर्ट में फैसला होगा। मेरी बात सुनो, वो माफी मांग लेगा और नाक रगड़ लेगा, तो इसमें थारी बेइज्जती, थारा बटेऊ सै वो। अगले नै गलती तो कर राखी सै। भाई। गलती की सजा नहीं मिलै ना, इतने उसको समझ में ना आया करदी। अगला तो नू कह, मैं तलाक लूंगा, मैं क्यों दूं तलाक? मैं तो एक तलाक, तलाक दूं ही कोनी। ना बेबे, ठीक सै, तलाक के दिवावांगे, फिर तलाक न्यू ना हो, 11 लाख रुपए देणे पड़ेंगे तभी ना। 11 लाख? हाँ, कम तै कम। और दहेज की इतनी लंबी लिस्ट हुआ न्यारी। किसी बात करै चौधरणी, सोरा? सही कहण लाग रहा मेरा भाई। मैं के दिया था इसा? तमने तो सुक्की छोरी छोरी दी थी। क्यों? वो भी ना रखेगी तेरे पै, वो रखेगी तेरे पै? चौधरण, थारे बालक सैं, संस्कार सिखाओ। चौधरी। न्यू ना कुहाओ अक बिना बाप की औलाद थी और माँ ने किमे शिक्षा कोनी दी। बाबू, मामी नै संस्कार मतना सिखाओ, हम दोनों बहन भाई बिल्कुल ठीक सां। हाँ। कमी थारले में है, उन्नै क्यों ना सिखा दे किमे दो तीन लखण। बेटा, जे ठीक के होंदे ना, तो आंदे पहले तो ससुर आशीर्वाद लेवै, और फिर न्यू कहे, मेरा बाबू आड़ै आ गया, इतना बड़ा माणस। जिसी करोगे उसी भुगतोगे। जो थमने मेरे गेल करा, वो मैं थारे गेल भी तो करूंगी। और आशीर्वाद म्हारे तै देण की टाल कर दे, चल औलाद नै है ना, किमे दे समझा दे, फायदे में रहोगा। बेटा, बोलना सीख दे। चौधरी। तू सिखाओगा हमनै बोलना? भाई, इन्नै न्यू कह चल जाएगा अपने घर नै, ठीक सै? और 11 लाख रुपए दे देगा और फैसला कर लेंगे बस। हाँ, नहीं तो देखो, सारी उम्र है ना कोर्ट में गोड्डे की छुड़वा देंगे और सजा मिलेगी वा न्यारी फिर। चौधरण, ये तो बालक सैं, तम बड्डे स्याणे हो, बेटी घरां किसे को खटाई ना। देखो जी, जुकर बालक चालेंगे, इनके गेला चालना पड़ेगा, इन तै ऊपर होके तो मैं जाऊं कोनी किते। ठीक सै जी, मैं तो समझाण खातर आया था, अक देखां समझ में आ जाएगी। हाँ, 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 हाँ। तन्नै सै पूरा ब्रह्म ज्ञान, तू ही समझाओगा इस दुनिया नै तो। भाई, क्यों माथा, सारे पर ढांड आड़ है। क्यों माथा मारै भाई इस गेली? इन्नै कह चल जाएगा आड़ै तै बस। देख मौसा, इज्जत तै चल जा, बढ़िया, नहीं धक्के मार के काढांगे फिर तेरे ताईं। चले जा, जिस तरह मेरे बेबे के धक्के लागे थे ना, उस तै भुंडे धक्के लाग जाएंगे। चला जा, इब पित्तर है, डिगाए कोनी, जड़े घाल गाड़ है। देख लिया भाई, किसे के लिकड़े ये। बेरा सै बेबे। ठीक है मनीषा, लिकड़े जांगे किसे भी हो, तू टेंशन ना लेवै। और माँ, दुआ दी टंट लाग। के बूढ़ी हूँ, एक छोरा और देख दी। अरे रिश्ते की लाइन लाग रही सै बेबे, क्यों चिंता करै है तू? एक तै एक चढ़ मार रिश्ते आऊं हैं। और मैं क्यों चिंता करूँ? ठीक सै, काम करो अपना। ठीक सै, चल माँ, जाऊँ मैं भीतर। ठीक है, कर ले आराम। बहू कोनी, घर में होणी आई थी या। देख, खड़े ल्याके खड़े कर दिए। आण लाग रहे। बेटा मनीषा, बेटा, इब भी किम्मे नहीं होया सै, किम्मे कोनी बिगड़या है बेटी। बाकी के है फिर? बेटी, बसा ले घर, के करेगी उजाड़ के ना? तो मौसी, या बात तो तमी सोचनी चाहिए थी। सारा ब्लेम मेरी बेबे पे गेरण लाग रहे हो तमी तो। चौधरण, तमने फेर समझाऊं हूँ, बेटी घरां किसे कोनी खटाई, ये भी समझण का टाइम सै। चौधरी, हम तो घणे समझ लिए, थारा समझ में कोनी आवे। देख। म्हारे समझ में कोनी। बेबे, तू क्यों इनके चक्कर में पड़ रही है? चल, वो अकेली बाट देखण लाग रहा है, अपने आप दिन में तारे दिखा देगा इन्हें। बेटा, जिस दिन तै आई थी उस दिन के तारे देखण लाग रहे सां हम तो। रही खुई कसर तमने इब काढ दी। अरे देख, उड़ा कोर्ट में जाओगे बेटा, उड़ा जो फैसला होगा ना, पाछे ये बालक कदे एक ना हो सकेंगे। तम इतना बड़ा कदम ना ठाओ, बसा दो इसने। माँ, किसने समझाण ला रही है? जिसकी बेटी का घर उजड़न ला रहे है, वा माँ कोनी समझदी किमे? हम के समझां, समझना थमने चाहिए था। मन्ने तो सुथरी शिक्षा दे रखी है, थमने सुथरी शिक्षा कोनी दे रखी अपना छोरा तै। चौधरण, ये तो जन्म जन्मां के रिश्ते होया करे हैं, मत ना करे बिघन, इसने बस लेण दे। मैं बिघन ना कर रही, ये बिघन आप कर रहे हो। चौधरण, एक बात बताओ मन्ने, पीसे लेके न तम फैसला करोगे, बेटी का घर बस जाएगा उस तै? मान्ना हाँ, घर कोनी बसा है। फिर? फिर थारे बरगे नू छोड़ दिए ना, और किसी की जाई आगी, उसने तंग करोगे। ओहो, माँ, ये तो घणे स्याणा का पाला पड़ गया अपना। तो मेरी माँ सही कहन लागी, गलत के है इसमें? बेटी, मत ना उजाड़े बसे बसाए ने, समझ जाए भी। बसाए कद था माँ, नू तो बता दे एक बार। ये तेरे पांच आंगली तई कदे छोरे ने नहीं लगाई, मन्ने कदे तू नहीं धमकाई, तू क्या का उसमें हो रही सै? तेरे छोरे की मौसी जुबान ना डटी थी। रुक जा एक मिनट। जाई बे। जब इतर प्रूफ दिखाण पै आए ना, थारी नाड़ नीची हो जाएगी। सारे सबूत है मेरे पास है, लेकिन मेरा क्यों चुप? हाँ, म्हारे घर की इज्जत जाएगी, इसलिए। अच्छा। अच्छा, इतना डर लगा इज्जत उड़ण का? डर तो थारे कोनी, बेशरम आदमी हो। घणी शर्म सै म्हारे तो, शर्म थारे ना सै जी, कोर्ट में आएगी। एक बात बताऊं बेटा, घर में बड्डा स्याणा मर्द माणस तू सै, जै दो माणसां तै बात करनी पड़ेगी, तन्ने करनी पड़ेगी। तेरी माँ ओला अगाड़ी खड़ी हो जाएगी, जवाब इसने कोनी देना, तन्ने देना पड़ेगा। वो अपने आप दे दूंगा जबान, ठीक सै? दे देगा, बेशरम सै। खाओ ना, दे देगा। बेशरम सै। थोड़ा सोच समझ के बोल लो। छोरियां की कमाई खाणी है, कदे परियागत ना होंदे, वैसे तिरया करे सै, कति मझधार में डूब्या करे गार में। हो गया? चला। हाँ, चलो। ये को, इनके अक्ल ठिकाने ना आनी। तम रुपये कितने लोगे, वा और फूट के बता दो। के 10 बार बतावां, बताई तो थी, पूरे 11 लाख रुपये। तो फिर आज हम दे देंगे, तड़का कड़े बेचोगे इसने? कौन बेचेगा? कोई ना बेचे, दाऊ ब्यावांगे। अरे एक बात और माँ, 11 लाख क्यूकर बता, जणू को प्लाट बेच्या है। हाँ बेटा, प्लाट ए बेच्या है। जो ना देणे तो ऊं बता दियो, हम चल जांगे कोर्ट में, बड़ जांगे, फिर आप नहीं देंगे। क्यों तारा करो? रुपया थारा एक भी कोनी आना था, लेकिन वा क्या करे ना, म्हारी इज्जत का सवाल है। अच्छा बेटा। और मेरी बात सुन दादी, जो कमा रखे हैं ना, कोई बात कोनी, किमे तो इन्नै लूट लिए, किमे और लूट लेंगे, कर दे इनका हिसाब है। बेटी। भीतर बेइज्जती तो ना होगी। बेटी, तन्नै इतनी चोरी करी, हमने तू कदे नहीं टोकी। चोरी? किसकी चोरी? देख के इल्जाम लगावै इब भी। ये ना समझे कदे भी। सारा बेरा मन्नै, पर्स में तै कितनी बार रुपये गायब होए, कौन ठावैगा उन्नै? हाँ, तो मैं के आंखां देखी थी, अक मैं रहूं थी उस घर में? आंखां देखूं ना, तो बता ए देंदा उसे टाइम। बस बेटा। गलतफहमी में रह गया। काट दे इसकी रांद। ये मिट गई ना गलतफहमी? दे दे। ये रुपये दे हो या भीतर चलो, बताओ। पूरी जिंदगी की मिट गई। बढ़िया हो गया तो। माँ। भुगतोगे, बेरा पाटैगा। कोई दिक्कत कोनी, तामे खुद नै संभालो। दे दे तू। ले बेटा, संभाला। दे दे माँ। कितने सैं? ये मन्नै पूरे तो ना लगते। पूरे तो ना है। कितने आ रहे हैं? ये तो दो तीन गड्डी सै बस, 3 एक लाख रुपये लागैं, बाकी 8 लाख रुपये रे। पढ़ा लिखा कोनी तू, ढंग तै देख। देख लिए, अनपढ़ ना, कती गूठा टेक ना समझ। 5 लाख है ये। तो पाँच से छह बच गए फिर भी। 5 लाख हो गए बाद में। बस 10 लाख में कर लियो, 11 लाख तै अठन्नी कम कोनी करां। हाँ तो ठीक है, 6 लाख और गिर जाए, खत्म है। हमने भीतर कोनी जाणा, आड़े समझौता कर लियो। हाँ, बस ठीक सै। पूरे रुपये दिए पछे। इतना नहीं, इतना कह दे वकील नै, भाई एक तारीख आगे टिका दे ऊपर की पर है। ठीक सै। जब 5 लाख दे दिए, तो 6 लाख भी देवांगे। तो आ जाण दे रुपये, फिर क्या दिक्कत है? भड़कै क्यों इसमें? आज देणे सैं, काल देणे। अच्छा बेटा, किसनै समझांदा रे? जब थोड़ी बहुत शर्म होंदी, तो के रुपये लेवाए। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, तेरे तो 6 लाख आ जाए ना, जब फैसला कर। घणा टाइम ना देवां, 48 घंटा भीतर 6 लाख रुपया आ जाणे चाहिए। सिर्फ 2 दिन का टाइम सै। घणा टाइम तो हम खुद ना लेवां, हमनै बेरा है, कितने के नीच आदमी हो तम। अच्छा, इस दाड़ तै पैंडा छूट गया, ना करा किस किस की भेंट। देख ले माँ, असली रूप तो इब आगै है। कोई ना, हाँ, ओके जाण दे। गिर जाए, खत्म। हाँ, गेर दिए तो। स्याणे बणे थे पर नू ना बेरा, हम भी दो चन्ने फालतू हैं इनतै। कोई ना, इब अगला शिकार तो होवांगे। ये तो 11 लाख रुपए कमा लिए। इब काल कोई मोटी पार्टी 50-51 लाख वाली देखां। आ जाओ। चलो, चलो।